एक मास गईले दोसर मास और तेसर मास हो रामा चौथा महीना जब लागल गर्भ जनाइल हो रामा चौथा महीना जब लागल गर्भ जनाइल हो। पाँचवा महीना जब लागल छठनी अराइल हो रामा सतवा महीना जब लागल कंसा पापी जानल हो रामा सतवा महीना जब लागल कंसा पापी जानल हो। आठवा में डारी हाथ कड़िया तो गोड़ेवा जंजीर पाड़ी हो रामा बंद करे बजर के वाड़ कहरवा सब उनके ही हो रामा बंद करे बजर के वाड़ कहरवा सब उनके ही हो। आठवा महीना जब लागल नवनी अराइल हो रामा नौवे महीना जब बीतल कान्हा जन्म ले हो रामा नौवे महीना जब बीतल कान्हा जन्म ले हो। आठवा के खुली हाथ कड़िया तो गोड़ेवा जंजीर खुली हो रामा खुली गईले बजर के वाड़ कहरवा सब सूतल हो रामा खुली गईले बजर के वाड़ कहरवा सब सूतल हो।
रामा चरण दीहल लटकाई लहरिया सब रुकी गईल हो। रामा चरण दीहल लटकाई लहरिया सब रुकी गईल हो। वसुदेव गैल जमुना पार यशोदा जहाँ रहली उहो। रामा यशोदा के गोदिया ललना खेले महल उठे सोहर हो। रामा यशोदा के गोदिया ललना खेले महल उठे सो